اڄ مان اسلام جي الف بي بيان ڪندس. توهان اسڪولن ۾ الف بي پڙهي آيا آهيو، پڙهي اٿو نه؟ الف انب، بي بلا، تي توٻرو. اڄ اسلام جي الف بي مان بيان ڪندس، ٻه ٽي منٽ لڳي ويندا مان کي. جيڪي وٺجي ويا آهن، ٿڪي پيا آهن، اهي پنهنجا ٻئي هٿ کڻن. سڀ هي زوري ٿو نعرا هڻائي هروڀرو. شان مصطفيٰ، شان صحابه، سر بڪف سر بلند، سر بڪف سر بلند، سر بڪف سر بلند. مان سمجهان ٿو هي اسان سڀني کان اڳ ۾ جنت جي گيٽ تي بيهي نعرا هڻائيندو. الله اڪبر. الف ٿو چوئي الله وارو ٿي وڃ، انسان ٿي وڃ، ايمان وارو ٿي وڃ۔ الف ٿو چوئي اسلام جي حڪمن تي هلڻ وارو ٿي وڃ۔ بي ٿي چوئي بي غيرت نه ٿجانء۔ سولي سنڌي ۾ وائس ٿو ڪيان۔ اسان جو الله به غيرت وارو، الله جو محبوب به غيرت وارو، مٺڙي محمد مير جا صحابي به غيرت وارا، پاڪ محمد جا يار به غيرت وارا، منهنجي پاڪ محمد مير جا ٻچڙا به غيرت وارا۔ بي ٿي چوئي بي غيرت نه ٿجانء، بي حيا نه ٿجانء، بري صحبت کان بچجانء، براين جي ويجهو نه وڃجانء۔ بي ٿي چوئي بدعتي نه ٿجانء۔ چئو نه سبحان الله۔ مديني جو مير پنهنجي هر واعظ جي منڍ ۾ هيئن فرمائيندو هو، ان اصدق الحديث ڪتاب الله وخير الهدي هدي محمد صلي الله عليه وسلم وشر الامور محدثاتها وكل محدثة بدعة وكل بدعة ضلالة وكل ضلالة في النار۔ چئي ڏي ته ٻنهي جهانن جي سردار جي پاڪ زبان مان نڪتل سمورا لفظ سچا آهن۔ ٻنهي جهانن جو سردار هر واعظ جي منڍ ۾ فرمائيندو هو، او دنيا وارو، سڀ کان سچون ڳالهيون قرآن جون ڳالهيون اٿو۔ ۽ مديني جو مير فرمائيندو هو، سڀ کان ڀلي سوکڙي مان محمد مير جي سنت جي سوکڙي اٿو۔ ۽ الله جو محبوب فرمائيندو هو، منهنجي دين ۾ نيون گهڙيل شيون اهي ڏاڍيون خراب اٿو۔ ۽ مديني جو مير فرمائيندو هو، منهنجي دين ۾ هر نئين گهڙيل شيء بدعت اٿو، هر بدعت گمراهي اٿو، ۽ هر گمراهي جهنم ۾ ويندي۔ الف ٿو چوئي الله وارو بڻجي وڃ۔ سبحان الله جا لفظ ٻڌڻ چاهيان ٿو، اڪلايان ٿو، جلدي ٿو اڪلايان۔ بي ٿي چوئي بدعتي نه ٿجانء، تي ٿي چوئي توبه ڪر، تڪبر نه ڪر، تقويٰ جو رستو اختيار ڪر۔ رب ٿو فرمائي توبوا الى الله توبة نصوحا۔ او بانو ائين توبه ڪيو جيئن توبه ڪرڻ جو حق اٿو۔ ۽ مديني جو سائين فرمائيندو هو، التائب من الذنب کمن لا ذنب له، جيڪو سچي دل سان توبه ڪندو، اڃا سجدي مان سر نه کڻندو، ان گهڙيء زندگي جا سڀ گناهه الله بخشي ڇڏيندس۔ الف ٿو چوئي الله وارو بڻجي وڃ، ايماندار بڻجي وڃ، اسلام جي حڪمن تي هلڻ وارو بڻجي وڃ۔ بي ٿي چوئي بري صحبت کان پاڻ کي بچائي، بي غيرتي کان پاڻ کي بچائي، بدعتي ٿيڻ کان پاڻ کي بچائي۔ تي ٿي چوئي توبه ڪر، تڪبر نه ڪر، تقويٰ جو رستو اختيار ڪر۔ سي ٿي چوئي ثواب جا ڪم ڪر ۽ اسلام تي دين تي ثابت قدم ٿي بيهي رهه۔ कुरान थो आवाज़ो ॾे इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाहु सुम्मा इस्तक़ामू ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका अल्ला तख़ाफ़ू वला तहज़नू व अबशिरू बिल जन्नतिल्लती कुंतुम तुअदून। रब साईं तो फरमाए जेके माण्हू चवनि था त अल्लाह असांजो रब। त नौशारे वारा छा था चओ? तव्हांजो रब अमेरिका आहे, हा? तव्हांजो रब ओबामो आहे, तव्हांजो रब बुश बेईमान आहे। केरु आहे तव्हांजो रब? ॿई हथ मथे खणी करे चओ, चओ अल्लाह असांजो रब आहे, चओ अल्लाह असांजो रब आहे। ॾाढिया ॻाल्हि आहे, चओ अल्लाह असांजो रब आहे। रब साईं तो फरमाए इन्नल्लज़ीना क़ालू रब्बुनल्लाहु सुम्मा इस्तक़ामू, जिन चयो त अल्लाह असांजो रब आहे, वरी इन ॻाल्हि ते ॼमी बीही रहिया, साबित कदमी जो मुज़ाहिरो कयूं। वॾा इम्तिहान आयनि पर न मुड़िया, हक़ जो दॻ न छॾियऊं। ग़रीब जे ॿार हे नुबवी झंडो पंहिंजे घर ते हयो, भोतार चिड़ी पियो, लाह लाह बनी फसींदो मैं, लाह मुलन जो झंडो हयो जी। भोतार ॻाल्हि आहे सिधी, टुकरा टुकरा कर तुंहिंजी मर्ज़ी है, मुंहिंजे पाक मोहम्मद जो झंडो आहे, न लाहींदुसि। तकबीर जमियत उलमा इस्लाम, जमियत उलमा इस्लाम। वञी आलमनि खां तस्दीक कराए अच। बदर जे जंग में मदीने जे साईं सहाबिन सगोरनि खे जेको झंडो ॾिनो हो, उन में अछियूं कारियूं पटियूं हुयूं। हे नुबवी परचम थी, हे नुबवी परचम थी। पर तोखे ख़बर आहे जॾहिं मदीने जे मीर फरमायो हो बदर में, वलक़द नसरकुमुल्लाहु बिबदरिन व अंतुम अज़िल्ला, जॾहिं मदीने जे मीर फरमायो को कपिड़ो ॾियो त मां मुजाहिदनि खे झंडो ठहिराए ॾियां। साहब अर्ज़ कयो क़िबला वाधारो कपिड़ो कोई कोन्हे, गुरबत जो ज़मानो हो, मिस्कीनी जो आलम हो। साहबिन सगोरन फरमायो क़िबला हे जान वारा कपिड़ा आहिनि, वाधारो कपिड़ो कोई कोन्हे। अम्मा आयशा साइण परदे जे पोयां, साईं जन जे पोयां ख़ैमे में मौजूद हुई। अम्मा आयशा साइण बि इहे लफ़्ज़ ॿुधा ऐं जॾहिं साहबिन इहो जवाब ॾिनो, ओ नौशहरे वारा तड़पी वञ, मुंहिंजी अम्मा, तुंहिंजी अम्मा, काइनात जी अम्मा, मोमिननि जी अम्मा, कलमे वारनि जी अम्मा, जन्नतिन जी अम्मा, मुजाहिदनि जी अम्मा। अम्मा आयशा साइण पंहिंजे मथे तां पंहिंजी पोती लाथी ऐं अम्मा आयशा साइण पंहिंजे पोती जा ॿ टुकर कया, अधु टुकर पंहिंजे मथे ते रखी, अधु टुकर मिठड़े मोहम्मद मीर ॾे मोकिलियईं। साईं ॿियो कपिड़ो कोन्हे त मुंहिंजी चादर हाज़िर आहे। मदीने जे मीर अम्मा आयशा जी चादर मां मुजाहिदनि खे झंडो ठाहे ॾिनो ऐं उन में अछियूं कारियूं पटियूं हुयूं। शरफ तेरे दुपट्टे ने ये जंगे बद्र में पाया, शरफ तेरे दुपट्टे ने ये जंगे बद्र में पाया। बोलियानी वकील साइलेंस, गड़बड़ न थियण खपे। शरफ तेरे दुपट्टे ने, धरा थी वियो, शरफ तेरे दुपट्टे ने ये जंगे बद्र में पाया कि उसे परचम बना कर मुखबिरे सादिक ने लहराया। ओ मुझी अम्मा आयशा, रसूलुल्लाह ने रखा था सिद्दीक़ का लक़ब तेरा, रसूलुल्लाह ने रखा था का लक़ब तेरा, फ़क़त फर्शी नहीं अर्शी भी करते हैं अदब तेरा। अल्लाहु अकबर कबीरा। इसी में जागे तो इसी में रहमतल आलमी रहते थे रहते हैं। तेरा हुजरा है, तेरा हुजरा है जिसको गुंबदे खजरा भी कहते हैं। शफाअत की तेरे रहमत कदे से इब्तिदा होगी और इसी पर उम्मतों के मग़फ़िरत की इंतहा होगी। अलिफ तो चवई अल्लाह वारो बणजी वञ, बे थी चवई बेहयाइन खां बच, बिदअतुनि खां बच, बेग़ैरतुनि खां बच। ते थी चवई तौबा कर, तकवा जो रस्तो इख्तियार कर, तकब्बुर न कर। से थी चवई साबित कदम थी दीन ते ॼमी बीही रहो। हिन वीचारे ॾाढो मारियूं खाधूं। ग़रीब जो ॿार हारी नारी कोॾर कुल्हे ते हूंदी हुअसि। ईमानदार ग़रीब त कंहिंजी तक ई कान्हे न, फाटल कपिड़ा चतियूं लॻल, जुती बि छिगल हुअसि, सभु मुलड़ू मुलड़ू कोठींदा हुअसि। को हिनखे भाकुर पाइण वारो बि कोन हो, पर हे निमाज़ी हो, रोज़ेदार हो, सुन्नत जो ताबेदार हो, मुवहिद हो, शरीयत जो हुक्मनि ते हलण वारो हो। तोखे ख़बर आहे, रब थो फरमाए ततनज़्ज़लु अलैहिमुल मलाइका अल्ला तखाफू वला तहज़नू व अबशिरू बिल जन्नति कुंतुम तुअदून। जॾहिं इहो ग़रीबड़ो मरंदो, रहमत जा फरिश्ता जन्नत जा वॻा खणी ईंदसि। रब थो फरमाए मां जन्नत खे सींगारींदुमि, पर्दा खणाईंदुमि। फरिश्ता चवंदसि ॾुख जा ॾींहं पूरा थी विया, बंगला त ॾिस पंहिंजा, जन्नत जा नज़ारा त ॾिस। अल्लाह अकबर। हिन जो रूह ईअं फड़का ॾींदो जीअं पिंजरे जो दर खोलजे, पखी फड़का ॾेई ॿाहिरि निकिरे। या अय्यतुहन नफ्सुल मुतमइन्ना इरजिई इला रब्बिक राज़ियतम मर्ज़िया फदखुली फी इबादी वदखुली जन्नती। सेठी चवई साबित कदम थी बीही रहो। जीम थो चवई जहन्नम खां बचण जी कोशिश कर, जन्नत जे हुसूल जी कोशिश कर। वॾी हे थी चवई हक़ वारनि जो साथ ॾे। खे थी चवई ख़त्म नबूवत जी चौकीदारी कर। चओ न सुभान अल्लाह। दाल थो चवई ग़लती थी वञे वुज़ू करे ॿ रकातूं पढ़ी रोई रब खां दुआऊं घुर। दाल थो चवई दुआ घुर, जेको वक़्तु मिलई अल्लाह जे महबूब ते दुरूद पढ़। अज़ाल थो चवई अल्लाह जो ज़िक्र कंदो कर। रे थी चवई रोज़ा रख। अञा ॿी माना क्या? रे थी चवई रोलाक न थी, कॾहिं हुते किरियो पियो आहियां, कॾहिं हुते किरियो पियो आहियां, कॾहिं को क़बर जे साम्हूं, को झंडे जे साम्हूं, को कंडे जे साम्हूं। ॻिचीअ में ॻारो रुगो रब जे साम्हूं। कंहिंजे साम्हूं? ॾाढे ॻाल्हाए ॻिच रोलाक न थी। चरिया कंहिंजा झंडे खे थो बाहूं ॿधे, लॼ नथी थिए। काठीअ खे बाहूं थो ॿधे, घोड़े खे बाहूं थो ॿधे। हया कर, शर्म कर, मिटी थो चटे। ना का माण्हू आहे, इंसान थी। सभु चओ सुभान अल्लाह। दाल थो चवई दुआऊं घुर, अल्लाह जे महबूब ते दुरूद पढ़। ज़ाल थो चवई रब जे नालनि जो ज़िक्र कर। रे थी चवई रोलाक न थी, रब जे रहमत जी ॻोल्हा कर। ज़े थी चवई ज़कात ॾे, ज़ोरावर न थी। अल्लाह अकबर कबीरा, माण्हुनि सां ज़्यादती न कर। सीन थो चवई।